बिस्कुट जिला टॉप जंग सुर के। हमको तो लगता है कि पटना जिला ही इस बार जीतेगा। पिछला एपिसोड में 24 को जिला में से 6 को जिला सुर पे सवार होके अइले और जम के बिखरने सुर के जलवा। केकरा नाम में धड़कता तोहर? तोहरी नाम। अरे पड़ा में। अरे ना बहुत तगड़ा ढीठ हो। हमार पूरा प्रयास बटे कि हम अपना जिला के टॉप पर पहुंचाई। मैदान जंग में श्रवण कुमार हो गई धराशायी और खत्म हो गई गया जिला के दावेदारी। आज अगला 6 गो जिला के बीच हुई सुर के जबरदस्त जंग। सर झुका के आप सभी के प्रणाम करतानी, गोल लगतानी भोजपुरिया जहान। हम अक्षरा से स्वागत करतानी सुर के ओ जंग में, जेकर नाम बा बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के, पावर्ड बाय सुपीरियर सेल। कहल जाला कि माँ, माटी और मातृभूमि के ऋण कबो ना चुकावल जा सकेला, मगर जब जब माँ, माटी और मातृभूमि के मान सम्मान के बढ़ावे के बात आवेला, तब तब उनकर सपूत आपन हस्ती दाव पे लगा देवेले। कुछ ऐसन ही नजारा दिख रहल बा सुर के ए जंग में। पिछला एपिसोड में सुर के जोर आजमाइश में जिला गया के श्रवण कुमार के दावेदारी खत्म हो गई। आज भी बाकी के 6 जिला उतरिए सुर के जंग में, लगावे सुर के बाजी। ओकरा से पहले भोजपुरिया जहान स्वागत कइल जाओ संगीत के 2 गो दिग्गज न्यायाधीश के, अपन माटी के संगीत के शिखर तक पहुंचावे वाला राजेश पांडे जी। संगीत की साधना में बचपन से लीन संगीत पुरोधा हम सब के प्यारी पूर्णिमा जी। साथ ही साथ स्वागत कइल जाओ हमार जोड़ीदार मनोहर के, जे बाड़न मंच के पीछे प्रतिभागी के साथ। साथ ही साथ स्वागत बा मोनेट पासपोर्ट ऑडियंस के। आज सबसे पहले मंच पे आपन जिला के परचम लहरावे उतर रहल बाड़न बाबा विश्वनाथ के नगरी जिला वाराणसी से। का जिला वाराणसी के सुर के तांडव से हिल जाए बाकी सब जिला? स्वागत कइल जाओ जिला वाराणसी के प्रतिनिधि के, हंसराज यादव। बाबा विश्वनाथ के धरती बनारस से हम हंसराज यादव अपना संगीत खातिन के का ना कैनी, ठेला चलौनी, मजदूरी कैनी, अखबार बेचनी, लेकिन अपना संगीत के कभी भूलैनी ना। वही मेहनत के आज फल बा कि जिला बनारस के कमान हमारा हाथ में मिलल बा। हम विश्वास दिलाओ तनी कि अपना जिला के मान सम्मान बढ़ावे खातिर के अपन जी जान लगा दे। हर हर महादेव। टाटा गईले कि झरिया गईले, लागत नहीं खे पाता सखी हो, अरे लागत नहीं खे पाता, मोरा बलम भइले न पाता, मोरा रजऊ भइले न पाता, मोरा बलम भइले न पाता, मोरा रजऊ भइले न पाता। टाटा गईले कि झरिया गईले, लागत नहीं खे पाता सखी हो, अरे लागत नहीं खे पाता, मोरा बलम भइले न पाता।
तो तहार परफॉर्मेंस बहुत बढ़िया लागल। जी जब रउरा अच्छा लगल तो सबका के अच्छा लगी, हमरे भोजपुरिया समाज के अच्छा लागल होखी। अरे वाह। हम सबका के प्रणाम करते नहीं। हर हर महादेव। महादेव सर। तनी शुरुआत तनी घबराइला है तो बाद में लेकिन सवार हो गई महादेव बाबा। बहुत बढ़िया राजा, बहुत बढ़िया। अच्छा ये बतावा कि काका कैला तो जीवन में सर बहुत संघर्ष कैनी। बनारस में छोटा गांव से हम आईनी अपना, और बनारस में आके संगीत सीखे खातिर के हम ठेला। आपकी आवाज़ इतनी बुलंद है कि मुझे नहीं लगता आपको माइक की ज़रूरत भी है, लेकिन मुझे सुर आपका थोड़ा चढ़ के लग रहा था पूरे गाने में, तो वो आप एक ख्याल रखें। ऑल द बेस्ट। कमेंट तो पता चल गई। जी मैम। अब जाई आप, मनोहर बाबू इंतजार कर रहल बाड़न। वाह भाई वाह, कमाल का दलब बनारस के शेर हंसराज भाई। कैसन तोहार प्रस्तुति भइल? वैसे हमारा लगा था कि एंकर के तोहार प्रस्तुति बड़ा अच्छा लगल, लेकिन का जज लोग के भी अच्छा लगल प्रस्तुति तोहार? जज लोग के भी अच्छा लगल मनोहर भाई, लेकिन थोड़ा सा सुर हमार बिखरा रहा है, लेकिन फिर भी बहुत अच्छा रहा। जिला वाराणसी के हंसराज यादव के लाजवाब गायकी के साथ हो गईल बा आगाज आज के जंग के। भले ही न्याय मंडल के नंबर ना पता लागल, लेकिन न्यायाधीश के कमेंट से बहुत कुछ साफ हो गईल बा। अभी भी बाकी बा 5 गो और जिला। कैसन हुई उनकर पलटवार, केकर वार मचाई खलबली और कौन जिला के वार जाई खाली। जारी रही सुर के जोर आजमाइश। बस एगो छोट से ब्रेक के बाद जल लौटी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप, जंग सुर के पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। जिला टॉप जंग सुर के। गर्दा गर्दा कर। बोलो बाबा गोरखनाथ की जय। मेरी जिला टॉप जंग सुर के। जिला टॉप जंग सुर के। ब्रेक के बाद स्वागत बाटे रहुआ सभी देख रहल बानी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप, जंग सुर के पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। मंच पर उतर रहल बाड़ी ऊ जिला के प्रतिनिधि जहाँ के लोहा दुनिया में मशहूर बा। भोजपुरिया संगीत में भी चकदे फट्टे करे आ रहल बाड़ी जिला पूर्वी सिंहभूम जमशेदपुर के प्रतिनिधि गुंजन कौर। बोले सो निहाल सत श्री अकाल। हमार नाम बा गुंजन कौर। हम आयल बानी जिला जमशेदपुर से, जेके पूर्वी सिंहभूम के नाम से भी जाने जाला। जिला जमशेदपुर स्टील और लोहा के उद्योग के कारण खूब फेमस बा। वही लोहा जैसा इरादा लेकर हम आ गए बानी जिला टॉप में, अपने जिला के टॉप बनावे के खातिर और अपने माँ बाबूजी के सपना के पूरा करे के खातिर। तो जितने भी लोग बा सभी सावधान हो जाएं, क्योंकि जिला टॉप के खिताब तो जमशेदपुर ही लेकर जाएंगे।
का बात तू तो बल्ले बल्ले कही दिलू। पहले तो ये बताइए हमरा कि घर में तो पंजाबी बोलत हुई जी हल्का फुल्का। तो कैसे फिर भोजपुरी में? जी ऐसा माना जाता है कि संगीत की कोई भाषा नहीं होती। वाह वाह, जियो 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 जियो, गर्दा गर्दा कर दिला। बहुत बहुत धन्यवाद सर। पूर्णिमा जी क्या आपका जिला इस मंच पर आगे बरकरार रहेगा? जी पूरी कोशिश कर रही हूँ और हमेशा करूँगी कि अपना जिला आगे जाए और बिल्कुल टॉप पे जाए और जिला टॉप में लेकर जाऊँ। वाह क्या बात है, क्या बात है। वाह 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 गुंजन गुंजन, कैसन तुम्हार परफॉर्मेंस भाई? का लगा था बेस्ट परफॉर्मेंस ऑफ द डे तो के मिली? बहुत बहुत अच्छा परफॉर्मेंस था। सारे जज नाचने के मूड में थे एकदम। बहुत मजा आया और पक्का लग रहा है कि इस बार तो मुझे ही मिलेगा बेस्ट परफॉर्मेंस। जो बोले सो निहाल। सत श्री अकाल। अब बारी बात तिसरका जिला के। जोरदार ताली से स्वागत करी बाबा गोरखनाथ के पावन पवित्र धरती जिला गोरखपुर के प्रतिनिधि जितेंद्र सिंह अंशु के। भाई हम जितेंद्र सिंह अंशु रहुआ समस्त श्रोतागण भोजपुरिया भैया के बार बार नमस्कार प्रणाम कर रहल बानी और आज जिला टॉप शो में प्रतिभागी बन के आयल बानी अपना क्षेत्र अपना जवार गोरखपुर जिला के जिला टॉप बनाए बदे। हमरा ऊपर हमरा गांव समाज हमरा क्षेत्र के जनता के पूरा आशा और विश्वास टिकल बा जौना के बचावे खातिर हम अपन जी जाने जिला टॉप में लगा दे। और भी यहाँ जौन भी प्रतिभागी दूसरे जिला से आयल बानी वो लोग से ज्यादा कुछ हम ना कब, बस इतने कहब कि भाई ना चली लाठी ना चली तलवार और चली सिर्फ ये जिला टॉप शो में सुर के दार। आगे समझदार बानी रहुआ लोग हो जाए तैयार। अरे तू बेटा जालू तो छोड़े के मन ना करे, तहाई बिस्तर बिछा के बटोरे के मन ना करे। हजाना जाड़ा कराती संग सुती चालू है नानी, सच कहिला रजाई ओढ़े के मन ना करे। त सासु न घरवा ससुर जी दुआरवा हो, अरे सासु न घरवा ससुर जी दुआरवा आ देवरा गइल खरिहा। उठल राजा गोदिया में, उठल राजा गोदिया में की बट देख चढ़ल जवान। उठल राजा गोदिया में की बट देख चढ़ल जवानी। सासु न घरवा ससुर जी दुआरवा, सासु न घरवा ससुर जी दुआरा देवरा गइल खरिहा। उठल राजा गोदिया में, उठल राजा गोदिया में की बट देख चढ़ल जवान।
राजेश जी। अरे अक्षरा जी, हम का कुल बताएं भाई, हम तो अकबक हो गई नहीं भाई। जितना सुंदर हो उतना ही गाना सुंदर, उतना भावो उतने सुंदर। बहुत बढ़िया राजा, बहुत बढ़िया, ज़बरदस्त परफॉर्मेंस। हमारा तरफ से ढेर सारा शुभकामना। बोलो बाबा गोरखनाथ की जय। पूर्णिमा जी। जितेंद्र जी, जी ऐसे ही गाते रहोगे ना बेटा तो बहुत जल्दी सब लोग इसी तरह से संबोधित करेंगे तुम्हें। गॉड ब्लेस यू ऑलवेज। रउआ नंबर तो ना बतावल गई, पर जजेस के कमेंट से का लगा था? हमार जिला टॉप बनी, ए जिला उम्मीद टॉप से, बनी। ए विश्वास, ए मंच पे आयल बनी और अपन पूरा 100% देले के प्रयास कर रहल बनी। वाह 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 वाह, का लगा था बबुआ? एक बार गोरखपुर को तू बाड़े ना, जरूर एक बार नारा लगाओ तो गोरखनाथ बाबा के। बाबा गोरखनाथ की जय। ओ अच्छा बबुआ, यही बताओ कि का तोहरा लगता कि बाकी सब जिला पर तोहार गोरखपुर जिला भारी पड़ी? भैया देखिए, ये सब कहे वाली बात नहीं बाटे, उ तब पढ़े के बा सब पे भारी पड़ी हमार जिला। 3 जिला, जिला वाराणसी, जिला सिंहभूम, जिला गोरखपुर के प्रतिनिधि पेश कर चुकल बारन आपन आपन दावेदारी। अभी भी न्यायाधीश आपन नंबर के खुलासा ना कर ले बारन। कुछ भी हो सकेला, केहू भी जा सकेला वापस आपन अधूरा सपना के साथ। अभी बाकी बाड़न 3 गो और जिला। कैसन होई घमासान? अब ही 3 और जिला के जबरदस्त प्रस्तुति के साथ जल लौटा बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के, पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। एक छोट से ब्रेक के बाद जंग सुर के जिला टॉप जंग सुर के। ब्रेक के बाद स्वागत बाटे रहुआ सभी देख रहल बानी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के, पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। 3 जिला के पहला दस्तक के बाद अब मंच पे देवे जा रहल बाड़े आपन पहला दस्तक उ जिला के लाल, जौन जिला बाबू कुंवर सिंह के जिला। तो जोरदार तालियां से स्वागत करी जिला भोजपुर के प्रतिनिधि प्रशांत चौबे के। सब कहेला बहुते सुघर बाड़ू तुम। हम वीर कुंवर सिंह के धरती से प्रशांत चौबे भार्गव, हमें जाइल बानी जिला टॉप के सिलेक्शन में। ये हमारे चैलेंजर लोग से चैलेंज बा कि अपन जिला के जिला टॉप पर पहुँचाए, कैसे कि इतिहास गवाह बा कि आरा जिला उखड़े लगी। जवानी इनकार जन करा, ई चढ़ली जवानी देखा के बेकरार जन करा। बीत जाई उमरिया हो, बीत जाई उमरिया, बात बात में आवे के बुढ़ापा, इंतजार जन करा। दे दो दिल जवानी में, दे दो दिल जवानी में।
क्या दे दा? काहे काहे दिल मांग रहे हैं आप? किसका दिल मांग रहे हैं? आप दीजिएगा तो आप पर भी चल बन सकता है। चांस बन सकता है। आप हीरोइन रहेंगी तो उस फिल्म का हीरो मैं बन जाऊंगा। अच्छा, हीरो बनिएगा। चलिए ठीक है, इस बारे में हम सोचेंगे, दिल देने के बारे में। तो चलिए तब तक चलल जाओ अपन न्याय मंडल के पास। राजेश जी। भोजपुर जिला हैं? यस सर। चौबे जी, अब का कही हम भाई, का झमकल हो बाबा। ईश्वर के आशीर्वाद। लेला है मंच लेला। ले लिए सर। दे दिया भाई, दे दिया। धन्यवाद दिल देने के लिए। मुझे ऐसा लगा कि तुम में वो क्षमता है, पर गला और दिमाग ये दोनों का तालमेल नहीं बैठ रहा था। तुम्हारी अब से आगे तकलीफ। सब कोशिश रहेगी कि दोनों दिमाग और गला का। पर दिल को सही जगह रखना भाई, इसलिए तो तुम्हारी कोशिश रंग लाएगी। इसीलिए ना मांग रहे हैं कि किसी के हवाले हो जाए तो अपना। अरे किसी के हवाले हो जाएगा तो फिर दिल उसी के हिसाब से चलेगा ना। ये तो चंट है भाई, चंट है। अच्छा, जजेस के कमेंट से का लगल आपके? बहुत अच्छा बा। रउआ आगे जाएम कि ना ये जंग में? बहुत आगे जेम, यही खातिर आइल बने उतना दूर से। ठीक बात है। एकरा काहे के हिला बतानी? जाएंगे। वाह वाह वाह। अरे बाबा कैसा तू हाथ हिलावता उतर भैया? करंट मार दिल भैया। कौना बात के करंट हो? अरे अक्षरा में हथवा छू दिलिया, वही घर से हिलत रहते। का कहत रहा हथवा छू देने तो हाथ? अब सुर के जंग के पहला चरण में आपन मीठी आवाज के मिठास घोले आ रहल बानी। जोरदार ताली से स्वागत कइल जाओ जिला सारण के बेटी रीना के। जिला सारण छपरा से हम रीना। शादी के बाद लड़की के जिंदगी चूल्हा चौका में ही बीत जाला, लेकिन हमार पतिदेव के साथ आज हमरा के इस मुकाम पे लाके खड़ा कर देले बा कि आज हम अपन जिला के कमाल संभालत बानी। बापू राजेंद्र प्रसाद के धरती के ई बेटी के विजय पथ पर जे भी आई नेक से नाबूद हो जाए। हम आ रहल सबसे पहले हम ई कहे के चाहे कि आप बहुत खूबसूरत लगतानी। थैंक यू। रहुआ बताएं मैं एक बात। हाँ बताइए। इस मंच पे आपको देख के सबसे ज़्यादा कौन खुश हो रहा होगा? सबसे पहले खुश हो रहे होंगे मेरे पतिदेव। क्या बात है। मेरे सास ससुर, मेरे जेठ, मेरे देवर, मेरे छोटे छोटे जेठ के बेटे हैं, बेटियां हैं, तो वो भी देख के बहुत खुश हो रही होंगी। और सबसे बड़ी बात, चल के बैठा, हंसे के बाहो, हंसे के बाद जीत के जाए के बाद। अब तक 5 गो जिला उतर चुकल बाड़न। सुर के जंग में सब के सब लगा देले बाड़न आपन पूरा जोर। केहू के भी नंबर अब तक ना बतावल गइल बा। बस एक और जिला के प्रस्तुति बाकी बा, जेकरा बाद हो जाई फैसला कि कौन जिला के दावेदारी ई मंच पर हो जाई खत्म। जिला जौनपुर के दस्तक के साथ
फिर लौटी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरिया सिल्क एक छोट से ब्रेक के बाद। ब्रेक के बाद स्वागत बाटे रहुआ सभी देख रहल बानी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। अब आवे वाला बाकी बा आज के आखिरी दावेदार जिला जौनपुर। ओकरा बाद ई पता चल जाई कि आज कौन जिला के दावेदारी के लग जाई सुर के ई जंग में पूर्ण विराम। जिला जौनपुर के दावेदारी के लेके उतर रहल बाड़न एगो दबंग गवैया अमित यादव। का इनकर दावा में दम दिखी? जोरदार ताली से स्वागत करी जिला जौनपुर के अमित यादव के। जिला जौनपुर से हम बानी अमित यादव। आज तक अपना जिंदगी में कभो कोनो चीज से समझौता ना कैनी है। जौनपुर के आन बान शान के हम पहुँचाब 7वें आसमान पे, रंग चढ़ाई हम आपन पूरा जहान पे। जौनपुर के माटी माथे पे लगा के बाकी सब जिला के चित्त करके आयल बानी हम जौनपुर जिला के जिला टॉप बनावे। जमीन हो कि कोरावा में आजा गोरी, अब ही बाड़ू का मशीन हो कि कोरावा में आजा गोरी, बाड़ू का मशीन हो कि कोरावा में आजा गोरी। बहुत आटे गरम हवा, बहुत आटे गरम हवा, जरता जमीन हो कि कोरावा में आजा गोरी, अब ही बाड़ू का मशीन हो कि कोरावा में आजा गोरी, अब ही बाड़ू का मशीन हो कि कोरावा में आजा गोरी। मधु दुपहरिया में कहाँ जालू बहरी, चला लाटी लूक सुनसान लागे डहरी। मधु दुपहरिया में कहाँ जालू बहरी, चला लाटी लूक सुनसान लागे डहरी। देहो झौसाई हटे, देहो झौसाई हटे, गरमी के दिन हो कि कोरावा में आजा गोरी, अब ही बाड़ू का मशीन हो कि कोरावा में आजा गोरी, अब ही बाड़ू का मशीन हो कि कोरावा में आजा गोरी, अब ही बाड़ू का मशीन हो कि कोरावा में आजा गोरी, अब ही बाड़ू का मशीन हो कि कोरावा में आजा गोरी। आ गई मैं मंच पर। नर्वस होने क्यों क्यों नर्वस हैं? क्या पता कहाँ हमसे काहे काहे नर्वस हैं? हैं? ठीक बा, अब ठीक बा। अच्छा एक बात बताइए, मेरे पास तो पॉकेट है नहीं। जी बोलिए। आप जिला जौनपुर से आए हैं ऐसे ही जुल्फी उल्फी संभाल के? डायरेक्ट यही आए क्या गाड़ी से उतरे? रास्ते में 2-3 बार धारा था लेकिन यहाँ पर आ गया। अच्छा एक बात बताइए, गाना जब आप गा रहे थे, जब शुरुआत की आपने, कैसे शुरुआत की? भोजपुरी में बतियावा ना अच्छा लगेला। भोजपुरी में बतियावा। काहे भोजपुरी में बतियाएं? हमको अच्छा लगा था। अच्छा तो चलिए अब चलल जाओ न्याय मंडल के पास। राजेश जी ना खूब बढ़िया परफॉर्मेंस रहला तार, बढ़िया रहला, लेकिन तनी बेसी जोश में आदमी कबहू कबहू होश खो दिला। तारा कंधा पर जौनपुर जिला के जिम्मेवारी बा और लाखन लोगन के आशा तारा से जुड़ल बा। अच्छा रहल परफॉर्मेंस,
और हम आशा करत तनी कि आगो अच्छा रही तहार। ठीक बा, शाबाश। पूर्णिमा जी, तुमने इतनी सारी अपनी ताकत लगा दी, इतनी सारी ताकत लगा दी बेटा। जब गाना तुम शुरू करते तुम्हें पता है कि गाना इतना ऊपर है, तो पहले से अगर तुम अपना 100% दे रहे हो ना, तो 100% ना दिया करो। 50-60 ही रखना, क्योंकि दूसरे अंतरे तक आते आते तुम्हारी सांस, तुम्हारी ताकत बरकरार तुम्हें रखनी है। जिस ताकत, जिस वजन, जिस जोर से तुम गा रहे हो, वो तुम्हें कितना देना है, ये तुम्हें बिल्कुल पहले से ही अपने आप को प्रिपेयर करना है। वही तजुर्बा काम कर जाता है बेटा, लेकिन फिर भी तुम अच्छा गाए। प्रस्तुत हो चुकल बा आज 6 गो जिला के दावेदारी। अब मंच पे बुलावे के चाह बाकी के 5 जिला के। अब हम न्याय मंडल से अनुरोध करब कि उ जिला के प्रतिभागी के नाम ऐलान करी जेकरा के मिलल बा मोनेट पासपोर्ट ड्राइव यू क्रेजी परफॉर्मेंस ऑफ द डे के खिताब। पूर्वी सिंहभूम जमशेदपुर गुंजन कौर। जोरदार ताली। तो आज के मोनेट पासपोर्ट ड्राइव यू क्रेजी परफॉर्मेंस ऑफ द डे बाड़ी जिला जमशेदपुर गुंजन कौर, और इनका के मिलल बा मोनेट पासपोर्ट की तरफ से एक गिफ्ट हैम्पर। आज के जंग उ योद्धा के भी सम्मान करल जाई जेकर प्रस्तुति पेश करल सबसे मजबूत चुनौती। हम न्याय मंडल से जाने के चाहब कि उ कौन प्रतिभागी के प्रस्तुति बा जेकरा के मिल रहल बा पायलन पोटो हेल्दी परफॉर्मर ऑफ द डे के खिताब। हाँ जी, जितेंद्र सिंह गोरखपुर, आ जाइए। जोरदार ताली। तो आज के पायलन पोटो हेल्दी परफॉर्मर ऑफ द डे बाड़न जिला गोरखपुर से जितेंद्र सिंह। पायलन पोटो की तरफ से मिल रहल बा इनके उपहार। मंच के जौन जिला के जिला टॉप बने के दावेदारी आज ए मंच पर हमेशा के लिए खत्म हो जाए। उस जिला के नाम ओ जिला के नाम अमित यादव। ऑफ द डे। भोजपुरिया जहान आज के 6 जिला के मिला के कुल 12 गो जिला के गुंज गईल स्वर, जेकरा में से 2 गो जिला के सफर में लाग गईल पूर्ण विराम। दोनों प्रतिनिधि के वापस जाए के पड़ल अधूरा सप्ताह के साथ आपन घर। बाकी जंग के जुनून सबके सर चढ़ के बोलता। अगला हफ्ता भी जारी रही बाकी के 12 जिला के बीच जंग। 2 गो योद्धा के छोड़े के पड़ी जंग। उ केहू भी जिला हो सकेला। इहे खातिर कहतानी कि आपन आपन जिला खातिर दुआ करी। भोजपुरिया जहान अगला हफ्ता फिर होई मुलाकात। तब तक खातिर भोजपुरी संस्कृति के करी हिफाजत और हमनी के दी इजाजत। हमरा साथे हमरा जोड़ीदार मनोहर के नमस्कार। जबरदस्त। आते टाइम हम एक्सप्रेशन देख रहे थे आपका कि सैया डबल बेड के पलंग बनवाई खटिया के चोर जगह कभी हम ना भुला पाई। संजोली सब ठीक था बेटा, पर